आज का एमडी साहब ना आइए। देखा ना, छुट्टी रहला के बाद भी वो कब्बो जिंदगी में एंजॉय ना करेगा। ना बॉस, मामूली इंसान ना बा, शेर से भी योगा करवाई है। सर्कस में काम ना करवावे तबे ठीक बा। काम चला। गुड मॉर्निंग सर। रात के पब में बहुत एंजॉय कर ले बाड़ा। नहीं सर, वो कहा कि प्रेमचंद नोवेल पढ़ के हम जल्दी सुध गए रहनी राती खान। तू झूठ बोल सकेला, लेकिन ये टैग झूठ ना बोले। कितना भाई? 500 यूरो। बिल ना पूछनी। टाइम रात के 3 बज गए रहे। मिस्टर सावंत, हमके काम एंजॉय करे वाला पसंद बाड़े, काम छोड़ के टाइम पास करे वाला ना। घर जाके आराम करी। थैंक यू सर। और आज के सैलरी कट। सर 1 विकेट गई। तू तीनों के भी सैलरी कट। एकर पीछे भी आग बाका। चला चला काम करा। बच गई नहीं, हमरा ना देखलस। मिस्टर राय। सर। मिस्टर राय, आपके प्रोजेक्ट के का भइल? हाँ? ई कोई लुंगी डांस थोड़े ना बा, 100 मिलियन के प्रोजेक्ट बा। डिजाइन के लिए 1 हफ्ता, समझावे खातिर 10 दिन और फाइनल करे खातिर कम से कम 2 हफ्ता लगी। शौक लगल ना? सारा, हमके ये सब के प्रिंट आउट चाहिए। ओके सर। रेस के रिजल्ट तू लोग के रेस खत्म होके के बाद पता चलेला, लेकिन हमके पहले ही पता चल जाला। वह कमाल के बानी सर। वैसे आपके गोल का बस सर? जिनकर गोल होखेला ना, वो गोल पे पहुंच के रिलैक्स हो जाले, और जेकर कोनो गोल नहीं खे, वो कुछ भी कर सकेला। बहुत घुमा फिरा के बात करेंगे। सर ये क्लाइंट्स के सबमिट कर। क्लाइंट विदेश में बा सर, और सबमिट करे में कम से कम 2 दिन लगी। मिस्टर राय, रउआ के एप्पल चाहिए तो रउआ कश्मीर जाई या फ्रूट के शॉप पे जाई? फ्रूट सब सर। ये भी वैसे ही बा। ईमेल कर दी। 2 दिन बेकार मत करी। दिमाग तो इस्तेमाल करब ना, इंटरनेट के इस्तेमाल करी। जाई। अब का भइल सर? तू दोनों कोनो काम ना कैले बाड़ा।